अव्हां जी सूंह मूमल हुई असांजो इश्क राणो हो। अव्हां जी सूंह मूमल हुई असांजो इश्क राणो हो। कथा उन वक्त जी आहे जॾहिं नंढपुण माण्हू हो। अव्हां जी सूंह मूमल हुई असांजो इश्क राणो हो। अव्हां जी सूंह मूमल हुई। स्कूल जी अच वञ उहे चिठियूं चिटन भरियूं। उहा स्कूल जी अच वञ उहे चिठियूं चिटन भरियूं। उहा स्कूल जी अच वञ उहे चिठियूं चिटन भरियूं। उहा स्कूल जी अच वञ उहे चिठियूं चिटन भरियूं। खिलण मुरकण नचण झूमण टिड़न जो छा तकाणो हो। खिलण मुरकण नचण झूमण टिड़न जो छा तकाणो हो। कथा उन वक्त जी आहे जॾहिं नंढपुण माण्हू हो। अव्हां जी सूंह मूमल हुई असांजो इश्क राणो हो। अव्हां जी सूंह मूमल हुई। फिरे मन जूं पटियूं पढ़ंदे वञी कॉलेज पहुतासीं। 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 छटे जी थार में ठरंदे फिक्र में लाड़काणो हो। छटे जी थार में ठरंदे फिक्र में लाड़काणो हो। कथा उन वक्त जी आहे जॾहिं नंढपुण माण्हू हो। अव्हां जी सूंह मूमल हुई असांजो इश्क राणो हो। अव्हां जी सूंह मूमल हुई। भरी महफिल अंदर वींदो
पुछो पागल संदो नालो घरीअ महफ़िल अंदर वींदो पुछो पागल संदो नालो घरीअ महफ़िल अंदर वींदो पुछो पागल संदो नालो घरी महफ़िल अंदर वींदो पुछो पागल संदो नालो सफ़ासी काटजी चवंदे इहो महबूब माण्हू हो सफ़ासी काटजी चवंदे इहो महबूब माण्हू हो कथा उन वक़्त जी आहे जॾहिं नंढपुण माण्हू हो अव्हां जी सूंह मूमल हुई असांजो इश्क राणो हो अव्हां जी सूंह मूमल हुई असांजो इश्क राणो हो कथा उन वक़्त जी आहे जॾहिं नंढपुण माण्हू हो अव्हां जी सूंह मूमल हुई असांजो इश्क राणो हो अव्हां जी सूंह मूमल हुई